आपणे छे छे। हमेशा आपणे गिनती बोलो जे 1, 2, 3 बोलो के 5, 10, 2, ई तो बोलता हो नी। वार्ड संख्या 1 रे मांय 1 थी लेन 40 सुधी है। बीजो हकीकत आ देखे, 40 नंबर में काम वे रियो है, 30 नंबर में काम वे रियो है, बीजो 1 नंबर वार्ड में काम नी वे रियो है। यानी कि उल्टी गिनती चालू है। मैं जालोर जिला थी वार्ड संख्या 1 रे मांय तो काम हुई नी और बीजा बीजा वार्ड में काम वे रियो है। वार्ड संख्या 1 रा आदमी रिये बरियो रे, पूरो प्रशासन माथे रिये बरियो री और एक री राजस्थान सरकार रे अलावा जयपुर में भी शिकायत कीधी है और कलेक्टर साहब ने भी शिकायत कीधी, भी होबरता कोनी। पोपा बाई रू राज है, कोई केवा वाळो है नी। कोई लाड़ी है, सब्जी बीजी वेसो, तो लाड़ी का करे गिरे जाए, तो वटे का करे जीव ने देण वे, रोड लाइट नी, ने का करे, वो मोटी खाली बड़ी बड़ी वन्ने में मोटरसाइकिल पड़ी हूँ। वोटां री वेळा तो सरकार तो पछे का करे, वोटां री वेळा तो वोट देवा आवे तो अपना गिरज वे। बिल्कुल। ने अब नी वोट देवा आवे का गिरज वे। तो एक चीज आवत है, ज्यादातर समस्या कई है, एक तो जैसे सड़क री आवत है। एक तो सड़क, बीजी नाली। जी। आज मनकों रा प्लॉट पड़िया तो पाणी जाई सके। बिल्कुल। काले उठन मकान वाली में जंगल पड़ियो, पछे कुण पाणी जावा दे? पाणी कटे जाणो? जनता पूरी तरह थी परेशान हो रही है। ये जनता कह रही कि वास्तव में जो इलेक्शन था, वन टाइम में चुनाव में नेताजी आया था और मोटा मोटा, वणा पापा भी हाथी था, दादा भी हाथी था, बीजू हमें वणा सोरो तक नी देखी थी, वणा गाड़ी तक नी देखी थी, क्योंकि अणो रे हाथी का वे रियो है, अणो वोट, एक वोट रे वजह थी कई एमपी बने, एमएलए बने, नेता बने, अफसर बने। बीजू हकीकत चीज देखवा जाए तो आज इन्होंने का मले, इन्होंने किस्मत में का लिख रियो, कादो। ने सफर करनो तय पड़े के ठा पड़े अंती के वास्तव में केरी हालत हुई है और महिला शक्ति और हाथी भी केरो अन्याय वे रियो है। आ चीज केवल आपने अणहारू बतावे कि आपरो वोट है वो कटे गो। मारे कन्नी प्रकार की नेताओं ती दुश्मनी है नी और नेताओं ती कोई चीज है नी, कोई ब्लैकमेलिंग है नी। बस आ लोगों ने जागरूकता फैलावा रो कि आपरो वोट कन जगह जाए। 1 रे मायली तस्वीर आप होचो, जिला मुख्यालय री खबर है तो गोमा मायली का उम्मीद लगावे आप। आ जिला मुख्यालय में तो वार्ड संख्या 1 रे माय। आ तस्वीर आपने अणहारू बतावे कि आप लोगों री देखो समस्या, देखो बहुत ही समस्या गंभीर है। मारे पारे अन वार्ड रे माय महिला शक्ति ऊभी रे, जो बड़ो अन जगह और रोड है। आ आगे जावा री गली लाग री, अन गली रे माय रोड लाग री, अन रोड रे माय कीचड़ पड़ियो, अन प्रकार री मतलब बहुत बड़ी हालत गंभीर है। मूं महिला शक्ति री बात करूं, आज जो समस्या है आपणे, आ समस्या कदू की हालत है और अटे जो ढके गली है, अन गली ने आप कीकण आवा जावा करो? अन गली रे माय लाड़ी लेन कीकर हालो, का करे गिर जावे लाड़ी, नीचे हाले ज रे। जी। ना बता, ये तो पाणी भरियोड़ो, अणमा लाड़ी कीकर लेन जाणो रियो, सब्जी वेसवा जाओ तो। 5000 रो हाक बाटो मरी गयो। अच्छा, ठीक, आप बार बार जालोर ती मारवाड़ी न्यूज आपने थाई से, मारवाड़ी न्यूज वार्ड संख्या 1 रे माय, जालोर जिला मुख्यालय ती वार्ड संख्या 1 रे माय आयो रहा। अन जालोर जिला मुख्यालय वार्ड संख्या 1 रे माय आपने आ खबर दे। मने पहले एक और जानकारी आम सूचना दूं कि ओ वीडियो लगावा रो मारो मेन उद्देश्य ओ ही है कि आपरो वोट कटक जाई रियो है। ओपे को कि लोकतंत्र में आपरो वोट एक कीमती है, एक वोट रे वजह थी सरकार बने और एक वोट रे वजह थी सरकार जाए। बीजू सच ओ है कि एक वोट रे वजह थी आपने कीचड़ मले और एक वोट रे वजह थी आपने काम मले। वीडियो रे माध्यम थी आपने एक ही जानकारी दूं, कन भी प्रकार रो नेताओं ने या सरपंच ने या अधिकारियों ने या अफसरों ने या फिर मोटा मोटा अफसरों ने मारे ब्लैकमेलिंग करना नी है और कन भी प्रकार री वणा ब्लैकमेलिंग रे अलावा चुनौती मैं नी देता। बस ओई जनता ने चुनौती दे रिया हूँ कि आपरो वोट है वो कटे जाई री है और कटे नी जातो। मारवाड़ी चैनल माथे और भी जगह जगह माथे जाइयो, आपरे गांव रे माय या आपरे वार्ड रे माय या आपरे गली माय भी एरी गंदगी है तो आप जरूर माने कॉल करजो। कैमरामैन आरके के साथ मारवाड़ी न्यूज। जालोर जिला मुख्यालय माथे नगर परिषद द्वारा जो अबार जो बिल पारित हुई है, वन माय काफी लाखों करोड़ों रे माय बिल आयु है कि भाई वास्तव में जो नगर परिषद रे माय जितनी भी वार्ड संख्या रे माय अलग-अलग जगह रे माथे नाली बनावा रो कतरो बजट पास हुए, बीजू जबकि हकीकत मारवाड़ी चैनल खुद गली गली जाइन देखणो चाहिए, तो वास्तव में ठा पड़ी कि गली रे माय तो पोपा बाई रू राज हाली रियो है, अटे कोई केवा वाळो है नी। और कन गली रे माय सड़क नी है और कन गली रे माय देखो नाली नी है, तो कन जगह रोड लाइट भी नी है। कई प्रकार की समस्या देखवा ने मिल री। बीजू हकीकत चीज तस्वीर देख रहे हैं आपने, वार्ड संख्या 1 ती देखावे री पूरी तस्वीर। जो हकीकत जालोर जिला मुख्यालय वार्ड संख्या 1 रे माय आई है, बाद में एक चीज अपन सीधी जाहिर वे री है कि अटे जनता रे हाथी अन्याय वे रियो है। अटे जनता वोट दीदो वो खारिज हुए, अटे जनता रे कोई फायदो नी है, अटे जनता रे हाथी अन्याय हुई है और जनता रे वोट रो फायदो नेता लोगों को। आप वार्ड संख्या 1 रे माय आवो, आप वोट नी दीदो वे, आप जनी जिताई वन्ने माथे उम्मीद का राखी थी आप? वोट देखो भाई, मारो रोड बनेला, बिल्कुल। नालियां बनेला, जी। ठीक है, पानी की सही सुरक्षित जगह पर जाएगा। पार्षद ने ओळखता हो कि नी ओळखता? वार्ड ने ओळखो तो ही चोंगे। यूं के आप वोट दीदो वन्ने में का होची थे कि भाई ए आवी जरे मारे फायदो भाई? बस कि मन विश्वास हो कि भाई रोड बनावेला, ठीक है, बढ़िया बात। आप जैसे एक चीज आप बताओ, बीजा वार्ड में काम वे रियो और आपरे वार्ड में काम नी वे रियो, एरू क्यों? आपरे होमा तारा पार्षद थी? कोई होमा तारा नहीं। तो का कारण? हम देखो, वो सुनवाई नहीं कर रहे। अच्छी, देखिए, मतलब बहुत अच्छी चीज बताई है कि भाई उन्होंने दियो ने, वार्ड पार्षद ने खुद ने ठा है कि मारे वार्ड रे माय केरी समस्या, बीजो अनदेखी करे रिया है। आ सीधी तस्वीर जालोर जिला ती वार्ड संख्या 1 रे मायती दे रियो है।